गणाधिपते नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः सचिपुरंदराभ्यां नमः उमा महेश्वराभ्यां नमः श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः मातापितॄभ्यां नमः सर्वेभ्यो देवभ्यो नमो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः प्रारंभकार्ये निर्विघ्नमस्तु समुखश्चैकदन्तः गजकर्णक लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिप धूमकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि पठेत् प्रजगानपि विद्यारम्भे विवाहे च प्रमे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तश्चैव जायते शुक्लां वरदं देवं शिशुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम प्रत्युत्वया मंत्रं मेरु कृष्ण पृष्ठं ऋषे कूर्मो देवता सुतलं चंद्र आसन विनियोगः ओम प्रत्युत्वया दुतालोका देवीं तं विष्णुं दुतं च धारयं मां देवी पवित्रं कुर्यासम् इति आसनं विद्या विधाय ओम आपसृजन्तु ओम भूताय भूता भूमि संस्थिताय भूता विघ्नकर्तारस्य गच्छन्तु शिवज्ञाय अपक्रामन्तु भूतानि पिशाच सर्वतो विषं सर्वेषां विरोधेन पूजा आगम पूजा कर्म समारभेति भूतोत्पादं कृतात षडशाङ्गिणास ओम भूर्भुवस्वहृदयम् ओम स्पर्श ओम भूर्भुवस्वः शिरस्वः ओम भूर्भुवस्वः शिखावश ओम भूर्भुवस्वः कवचाम् ओम भूर्भुवस्वः तत्सत् नेत्रत्रावश ओम भूर्भुवस्वस्त्राय कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रे समाश्रिताः मूले तत्रोसितो ब्रह्मा मध्यमात्रगणा स्तुता कुक्षौतो सागरा सर्वे सप्तदीपो सुन्दरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वर्ण अंगशसहिता सर्वे कलशन्तु समाश्रितात्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा आयन्तु देवपूजासां दुर्दक्षद्वार गंगे च यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु कलशाय नमः सर्वोपचारार्थ गन्धाक्षत पुष्पं समर्पयामि धेनुर्मुद्रामृतम् क्या पंद्रह ಒಳಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಸರಿಯಪ್ಪ ಇಲ್ಲ ಈಗ ಹಚ್ಬೇಡ ಸೈಡ್ ನಿಂದ್ರು हाँ
ಗಣಪತಿ ಬಪ್ಪ ఓం శ్రీ గురుభ్యో నమః హరి ఓం ఓం కేశవాయ స్వాహ ఓం నారాయణాయ స్వాహ ఓం మాధవాయ స్వాహ ఓం గోవిందాయ నమః విష్ణువే నమః శ్రీకృష్ణాయ నమః వామనాయ నమః శ్రీధరాయ నమః ఋషికేశాయ నమః పద్మనాభాయ నమః దామోదరాయ నమః వాసుదేవాయ నమః ప్రద్యుమ్నాయ నమః అదోక్షజాయ నమః నరసింహాయ నమః అచ్యుతాయ నమః జనార్దనాయ నమః నరసింహాయ నమః అచ్యుతాయ జనార్దనాయ నమః ఉపేంద్రాయ నమః హరే నమః శ్రీకృష్ణాయ నమః శ్రీ మహాగణపతి పూజయామి ఓం ప్రణవస్య పరబ్రహ్మ ఋషి గాయత్రి చంద్ర ప్రాణాయామ వినియోగ ఓం ఓం జనం సతం సత్యం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ शुभ शुभ नमो त्याद्य ब्राह्मण द्वितीय प्रार्देश विश्वेतवरा कल्पयोगलिव प्रथम प्रथम जम्बू दीपे दंडकारिण्य गोदावरे दक्षिणे तेरे शालिवानशके बौद्धावतार रामक्षेत्र अस्मिन् वर्तमाने वो आरिके प्रभो आदिषष्टि संवत्सरामध्ये श्री शुभनाम संवत्सरे श्री शुभनाम संवत्सरे शुभकरणे शुभ योग योगकरणे विशेषण विशिष्टायां शुभजितम् अस्माकं सकुटुम्बानां श्रेयस्थिर अजय अभय आयुरारोग्याभिवृद्ध्यर्थम इष्टार्थ सिद्ध्यर्थम सकल सौभाग्यैश्वर्य प्राप्त्यर्थम श्री महागणपति पूजयामि ಬಳಿ ಹಾಕು ಹಾಕೋತೀನಿ ತಡಿ ಈಗ ತೆಗಿ ಬದಿಬೇಡ ನಾನು ಗೊತ್ತೈತಿ ನೀ ಯಾವಾಗದಲ್ಲ ಸೀರೆ ಸಿಕ್ಕೋತ ತೆಗ್ತೀನಿ